उनका अपना क्षेत्र में उनका किराने चिन्ह करेंगे वहाँ के लोग। अच्छा वोट दिया ही आपकी पार का। हाँ तो कोई ना कोट गइल बिला गइल हाथ नहीं धइले बा। हाँ तो बिला गई। देखिए हेलीकॉप्टर से उतरल नेता नु सबके पढ़ल लिखल बढ़िया लागेला, लेकिन महाराजगंज बाटे नु जी जगह ग्राउंड लेवल के जमीन से उठल जे नेता बानू ओकरा के वोट। कहाँ जो है का सिंह के है आकाश में हाँ अब बताई ना हमके खर्चा जुड़ी है उनका यहाँ चल जाए कोनो काम लगी तो खर्चा बहुत लगी। जे खोजल जाए जो है काम फॉरवर्डे के नेता हूँ। अरे परिवार के नेता से कहबे हमरा ग्राउंड के नेता चाहिए जे घरे आई 17 भर के कथ में बुलावल जाए आवे नहीं वहाँ के जहाँ बुलाए तहाँ दौड़ के आवे नहीं, संपर्क राखे नहीं जनता से तो आदमी के वोट दिया कि केकरा के। सिग्रीवाल जी इंडिया से आकाश सिंह उम्मीदवार बनी आई वहाँ लोग के बारे में हम सन के जानल जाई कि जनता अपन ओपिनियन का देता केकरा के फिर से अब की पार सांसद बनावे के चाहता। बाबा का माहौल चलता जी लोकसभा के महाराजगंज। देखी हर तरफ कमल के होड़ लागल बा जी। हमरा लागत है जे यह तीसरा बार हमार माननीय सांसद श्री जनार्दन सिंह सिग्रीवाल जी महाराजगंज क्षेत्र से सांसद होके जी वहाँ के कहीं ना कहीं मंत्री पद मिली भारत सरकार में। अच्छा यहाँ कभी भी बाहरी प्रत्याशी के ये महाराजगंज के जनता न करले बिया, चाहे एनडीए के होके चाहे ईडी गठबंधन के होके। देखी जाना बेरा 13 में देखी बाहरी उम्मीदवार के बात करतनी तो मोदी जी आके गुजरात से बनारस के चुनाव लड़तनी तो वहाँ के का बनारस के हई। देखी वहाँ के देश के प्रधानमंत्री हई, हम जहाँ बानी नीलेश तिवारी गोपालगंज से जाके बक्सर लड़तनी वहाँ के कहाँ के हई। देखी हम जहाँ के देखी ओजी बाहरी के भी ओजी जितावल गइल बा बक्सर में, बनारस में भी माननीय प्रधानमंत्री के लोग मनले बा, लेकिन महाराजगंज के जनता कभी भी बाहरी प्रत्याशी ना माने। हम 13 में हम बता रहे हैं जो 13 में पीके शाही जाए हैं। जो मेरा अनुभव है, मेरा उम्र है 30 साल हुआ है, मेरे उम्र के हिसाब से मैं बोल रहा हूँ, उतना तजुर्बा है उतना मैं बोल रहा हूँ। जो 13 में पीके शाही जी एनडीए से ही आए थे और उपचुनाव हुआ था, उसमें प्रभुनाथ सिंह जी ने भारी मतों से उनको हराया था। तो कहीं ना कहीं बाहरी की नहीं कहेंगे बात हम लोग कह रहे हैं जो कहीं ना कहीं हम लोग बाहरी यहाँ पर प्रत्याशी को हम मान नहीं दे रहे हैं। निश्चित तौर पर हमारे श्री जनार्दन सिंह सिग्रीवाल जी यहाँ से भारी मतों से चुनाव जीतेंगे। आकाश सिंह बहुत पढ़ल लिखल बाड़े का कहे। देखिए हेलीकॉप्टर से उतरल नेता नु सबके पढ़ल लिखल बढ़िया लागेला, लेकिन महाराजगंज बाटे नु जी जगह ग्राउंड लेवल के जमीन से उठल जे नेता बानू ओकरा के वोट दिला। रउआ लोग कहता नहीं चंद्रशेखर जेकरा के भेजा मोदी जी जे कहीं भी मिलता, कहीं भी लोग देखी ग्राउंड लेवल के नेता ये हेलीकॉप्टर से ड्रॉप कर दिया जाता सिर पर, ये रउआ पैसा वाला बड़े बड़ा रसूख वाला बड़े ओकरा के वोट मिल जाए, यही ना होई महाराजगंज ना होई महाराजगंज में ओकरे के दियल जाए जमीनी स्तर के नेता बा काम करे। कहतरन कि हमू बिहार के बेटा हई। बिहार के बेटा तो सब लोग बा, बिहार बहुत बड़का प्रदेश बा, ओकरा से ना हो जाला। उधर जमीनी स्तर पर कहा जाना तर कितना इधर विधानमंडल बा, कितना इधर मंडल बा, कितना गांव बा, कितना मुखिया लोग बा, जाना तर केहू के किसे मिलल पड़े करता वही खातिर नु होले करता केहू खातिर होले, लेकिन नेता के जेकरा के दे के बजे हमरा के जाके दिल्ली में रिप्रेजेंट करी उ कभी घूमल बाई जा। और हम ओकरा के काहे छोड़ी जे पिछला 10 साल से हमनी के सेवा कर रहल बा। वो आदमी का केहू चल जाओ कहता कि हमार सरकार आ जाई नु तब 500 में सिलेंडर देम जौन एबर 1200 में मिले। अरे 70 साल हो गए, बहुत कुछ बोलने बा। गरीबी हटाओ के नाता इंदिरा गांधी कब से दे देले बाड़ी, हट गल गरीबी। जब काम भइल बा घुमा दी ने चारों तरफ घुमा दी, बिजली दिख जाई, रो के पानी दिख जाई, बोले के जरूरत नहीं है, नल जल है दिख जाई, तरह के बिजली के तार दिख जाई। गाँव में कब आइल बा बिजली? कोहला से ना होला मोदी कइले कोहला से का होला? आवत है बैठ जाए घुमा ली केकरा अकाउंट में पैसा आइल बा, कोहला से ना होला। इधर लोग बाटे देले बा लेले बा, ऐसे कैसे हमनी के बदल जाई सन मिलल बा चल जाई। आज घर में नल जल लागल बा, आज हमरा लगे बिजली बा, कैसे आइल बा? बीजेपी देले बिया मोदी देले बाड़े, मोदी के वोट मिली जा। अच्छा चली आई है जा एगो चाचा बानी का नाम पड़ी रहू? हमर गजाधर सिंह नाम पड़ी। गजाधर सिंह बाबू साहेब भाई। हां बाबू साहब। अब तो रहुआ बीजेपी के कोर वोटर है। हम बीजेपी के बहुत पहले से बनी, आज जब जनसंघ रहे वो घड़ी से बनी। अच्छा
बुझली। तो आकाशो सिंह फॉरवर्डे के नेता हूँ। अरे फरवार के नेता से का हमरा ग्राउंड के नेता चाहिए जे घरे आई 17 भर के कथ में बुलावल जैते आवे नहीं वहाँ के जहाँ बुलाए तहाँ दौड़ के आवे नहीं, संपर्क राखे नहीं जनता से, तो आदमी के वोट दिया कि केकरा के दिया बताई, केकरा के वोट दिया? जो संपर्क राखे तो हमनी से ओकरा के दिया, बाकी जो नहीं राखे तो ओकरा के दिया, रउरे बताई हमरा के। आकाश सिंह कहतरन के हमार सरकार आई नु तो रउआ लोग के 4000 पेंशन कर दे। अरे हमरा के 28,000 कर सोसा हमरा मतलब नहीं कि हमरा ग्राउंड के नेता चाहिए बस। हमारा तो पेंशन सरकार खुदे देती है। तो ग्राउंड के नेता नहीं खा ग्राउंड के आज पहले बनावो तारे बहन की ना हन उनका से तो हमरा ई नहीं खेलू जी। उनकरा से हमरा कोई संभावना नहीं है, लेकिन सिग्रीवाल से संभावना बाजे वही है, बुलाए मौका पर काम दी है। अच्छा उ काम ना दी हां उनकर काम मतलब हम तो देखबे ना कनी चेहरा सिग्रीवाल के 25 वाली देखले बानी, बात कइले बानी। अच्छा तो उनकर सामने सामने बात भइल बाबी के तो देखले ही नहीं तो काम कर निर्णय ले। बाबा का नाम पड़ी रहू? रमेश्वर चौरसिया। चौरसिया जी। चौरसिया तब तो रउआ लो लालटेन छप जाए में लो। अब यहाँ बूझी रहूगा। हाँ तो अच्छा वोट दिया ही अब की बार का। हाँ तो कोई ना कट गइल बिला गइल हाथ नहीं धइले बा। हाँ तो बिला गइल। हां केकरा के तब कमल छा। हां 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 काहे महाराज 6000 भेल हमरा के। हां हां सालाना। हां तब उ ई कहता लो कांग्रेस कहती है कि 1 लाख सालाना दिया ही। साबित करिए कहाँ दिले भैया कौन क्षेत्र में सरकार बनाए तब दिहन। हाँ तो रहे देबे ओकरा के एक बिटाउरो एक बिटाउर रहे दिया। हाँ अच्छा हाँ का रउआ लागत हवे कि फिर केकर सरकार बनी? हमरा माने यहाँ के जौन कहनी हमरा गांव कहूं जवार कहूं भेंट होला उनका ये चाहिए माने उ बाहरी होंगे ना उनका कहाँ जोड़ ले आकाश सिंह के आकाश में। हां हां अब बताई ना हमनी के खर्चा जुड़िए उनका यहाँ चल जाई कोनो काम लगी तो खर्चा बहुत लगी जे खोजल जा जो है काम हमरा यहाँ। आकाश सिंह से भेंट उठ भइल कि ना? हम तो देखलो नहीं आज तक हमरा के चिंतो नहीं सिग्रीवाल से गरवाल जी आई ले मंच पर बात करी ले वहां से बतियाई ले सन संगे घूमी ले सन तो हमनी के वहां के छोड़ के दूसरा के वोट काहे देब सन जेकरा के देखलो ही नहीं आज तक। अखिलेश सिंह कहता रे नु कि अगर हमरा लइका के महाराजगंज के लोग जीताई तो एगो सांसद ना महाराजगंज के दू गो सांसद मिली का कि हमहू सांसद बानी। अच्छा जब मिली तो ही मिली जब ऐसे अब की बार उहे जीती हैं अब की बार उहे जीती हां। हां सिरवाल पूरा मूड बना ले अपना क्षेत्र में उनका गिराने चिन्ह करेंगे वहाँ के लोग। का कहतनी के चिन्ह था उनका के लोग? अच्छा बाबा ना बात सही है बच्चे का जानता हो कहे नहीं कर ले सपोर्ट ले जी। हाँ जी का नीचे जाना नीचे देख ले अपना क्षेत्र के बाद पहले बच्चों का प्राथमिकता पहले दिया जाए। चलिए देखिए महाराजगंज के वोटर रहनी हलो एकमा विधानसभा के यहाँ लोग के मत का रहल सिग्रीवाल जी आकाश सिंह के खिलाफ रउआ लो जनी हलो। बाकी रउआ लो ये वीडियो के खूब से खूब शेयर करी लो, कमेंट करके बताई लो कि वीडियो कैसा लागल है। नमस्कार।